दादी माँ का गीत, दादी माँ का भजन। छोरियो देख रही हो, सब सब्सक्राइब करियो। राम राम, राम राम बेटा, राम ही राम। अब चौमासो लाग गयो बेटा, अर थाने चौमासे की बात कहूँ। अर चौमासो राखीजे बेटा, 4 महीना चौमासो राखो। 4 महीना जी आठ पोरां जीमे तो आठ पोरां जीमो भाई, बरत दाई बरत रे। अर नहीं बेटा दिन खड़ी जीमो, दिन खड़ी जीमीजे। अर थाने चौमासे की बात कहूँ, अर चौमासे की बात सुन ल्यो। एक बामण हो बेटा, एक बामण हो जको बूढ़ो हो बापड़ो, आटो मांगर ल्यावतो, गाम में कोई नूंता रे जाता, तो वो भाई नूंते पर रह जातो, आटो मांग ल्यावतो, कोई दर्शना देता तो कई ल्या ल्या के मां मेल देतो। अर भेळो ही भेळो कर्यो आटो, किने कुत्ते ने रोटी बणतो कोनी रेड़ी, अर ना किने बांट्यो, भेळो ही भेळो कर्यो। करते करते भाई वो तो 100 साल को हो गयो, जना वा जाणो तो होई, जना वो तो विश्रामीज गयो। जना ले गया दरीखाने, देख कर बोल्या, हे महाराज, दो ब्राह्मण है, अर इन काई जाग्या द्यो। के इन के जाग्या द्यां, ओ तो है माया को लोभी। अर इने कोई बणा द्यो गली को कुत्तियो। अर अण तो उठ्या तू कुत्तो ही कोन मार्यो। जना भाई बिन तो गली को कुत्तो बणा दियो। कुत्तो बणा दियो तो गली के मां पड़्यो, रोटी कोई रेड़े कोनी। वो तो बठा इन्ने बिन्ने गलेटा खावे अर गली के मां पड़्यो। ते देख बोल्या रे बांझो किने खसी हो गंडक पड़्यो है, अर मारो लटगी। तो भाई तो पूरो हो गयो वा, कुत्ते ने मार दियो। फेर ले गया, कहे महाराज, अब इने जाग्या द्यो। के इन के जाग्या द्यां, अने भेळो ही भेळो कर्यो, किने बांट्यो कोनी, अर माया को लोभी, अर अने उठ्या तो कुत्तो ही को मार्यो नी। ए तो ही महाराज के जाग्या द्यो, के के द्यूं, इने बणा द्यो गोबर को जूजलियो। जब बड़ जाए गोबर को जूजलियो बणा दियो बेटा। चौमासे को महीनो, अर तो गोबर के मां रवे, अर गोला बणावे, गोला बणावे मोटा मोटा। गोला बणावता बणावता भंवरो आ गयो। भंवरो आर ऊपर बैठ गयो गोले के, गोले पर बैठ गयो तो देख कर बोले, अरे भाई, आपां तो धर्म भाई बण गया। तो हाँ भाई, धर्म भाई बण गया। जन वो तो जूजलिया जो कोडेलो मोटा मोटा बणावे गोला। के भाई मेरो धर्म भाई है, मेरे धर्म भाई ने दिखालूं। दिखाले तो आपका मोटा मोटा गोला बणावे, चाले तो बाद फूट वाली है, वो भंवरो उड़े अर बैठे, उड़े अर बैठे। जन भंवरो देख कर बोल्यो, के ले भाई, तैं तो तेरा महल मालिया दिखाल दिया, अर मैं मेरो दिखालूं महल मालिया। के हाँ भाई दिखाल, मेरा तो भाई ए है महल मालिया। के अच्छा भाई अच्छा ही है, अर वे भाई दिखाले, अर मैं दिखालूं चाल। जब चाले तो भी चालीजे कोनी। ए भंवरो टांगा में लेर बिने उड़ गयो। टांगा में लेर उड़ गयो, नौलखे बाग में ले गयो। बाग में ले जार फूल, फूल रा बा फूलां के मां छोड़ दियो। फूलां में छोड़ दियो जना वो तो भाई वे फूल भाई दिन में तो भाई सूना रे, आथण तो मुरझाई जाई। जब वो तो बांगे मां भेळो हो गयो, फूलां में जूजलियो भेळो हो गयो। दिन के पुजारी आयो, पुजारी आवन मिंदर की सेवा करे, जरा फूल तोड़ के ले जाए। जब फूल तोड़ ल्यायो, अर बारो झाड़ो करके आओ शिव जी के बरतो भी फूल ने चढ़ा दियो। चढ़ा दियो तो वो जूजलियो मां, अर शिव जी के चढ़ गयो। चढ़ गयो जना बस रात रात पड़्यो रह्यो। दूसरे दिन आयो पुजारी, अर आर आपको मिंदर की सफाई करी। सफाई करी तो वा भेळा कर फूल है जा नदी में तिराई आयो। नदी में तिराई आयो तो नदी के मां वो तो तिर गयो वा, तिर गयो जब बिने पूरो होणो ही हो। जना देख र बोल्या, हे महाराज, ई बामण ने वो तो जाग्या द्यो, वो तीसर आयो है। के के जाग्या द्यां इने, अण उठ्या तो कुत्ता ही कोन मार्यो, ए लालची बामणो अण भेळो ही भेळो कर्यो। के तो महाराज की जाग्या तो द्यो, के इन के द्यां की जाग्या, इन बणा द्यो बन को बांदरियो। जन भाई बिन तो बन को बांदर बणा दियो। बांदर बणा दियो तो नौलखो बाग अर बन में फिरे अर राणियां जी चौमासो करे। गांव की ये लुगाइयां पताइयां चौमासो करे 4 महीना, तो भाई हरिया दरखत हेठे जीमे, दरखत हेठे जीमे। जन मैं देख कर बोली कि अठे तो आपां सदाई जीमां, आज नौलखे बाग में चालां, बठे जीमस्यां। तो भाई सावण के महीने बेटा खाणो पीणो कर बैठी, नौलखे बाग में गई। बाग में गई, जीमे तो टुकड़ा टाळ्या, टुकड़ा टाळर मेल दिया, बांदर तो लू लू पड़े। जरा बे देख नाई आपां तो इतनी दूर आ गई तो वो बांदर तो आपां ने को खाण दे नी। को खाण दे, देख कर बोले भाई बांदर तो भाई जीमे वो तो पड़े लू लू गे। कई ने रेड़ो एक है टाळे दिया टुकड़ा। जना भाई वे टुकड़ा टाळेड़ा, बांदर जीमण को ने बां टुकड़ा भी बांदर ने फेंक दिया। तो टुकड़ा रेड़ दियो या आपां ने रोटी खा लेण दे। टुकड़ा बीने रेड़ दिया बांदर ने, बांदर तो भाई पूरो हो गयो, पूरो हो गयो। जन नौलखे वो तो नदी में वो पूरो हो गयो, जन बन तो पूरो होणो ही हो। जना देखर बोलिया, हे महाराज, इन्ने जाग्या दियो, अब तो बामण ने। हाँ भाई, अब इन्ने जाग्या है, वो बरतणिया के हाथ की चौमासो करेड़ी लुगाइयां की, अर बरतणिया की रोटी जीमराई है, अर अब इन्ने जाग्या है, अब इन्ने आगी ने आण दियो। जना भाई वो आगी ने गयो बामण, अर 4 महीना चौमासो करियो लुगाइयां, अर आ चौमासे की बात है बेटा, अर आपकी कह लियो, अर 4 महीना कहीजे, 4 महीना को बुलाई ने, अर नहीं से भाई आपकी दिन का नार कह लिया एक करे, अर जीम ले दिन खड़े जीमो चाहे अठ पोरा करो, पर दिन खड़े जरूरी है बेटा। राम राम, राम राम, राम राम। राम राम, राम राम बेटा। ए 4 महीना चौमासो हुए, 4 महीना चौमासो करो, ए चौमासो गाओ, बलिराजा गाओ। ए बलिराजा बेटा मोटड़ो तो गार थारो चढ़ायोड़ो है, देख लियो, ढूंढ लियो। अर एक छोटो बलिराजा थाने और गार दूं। अर अठ पोरा जीमो तो भाई आठ पोरो 4 महीना बरत राखो। अर नहीं से बेटा दिन खड़े जीमीजे, कोई बरत की जरूरी कोनी। अर दिन खड़े जीमे, दिन छिपे फिर कोन जीमीजे। ओ है चौमासो। मैं थाने राजा बलि गार सुनाऊं बेटा। अर सत गी माता जगत गो पिता, नंद घर बण गयो छोटो रे। चोर चोर दही मखण खायो, ओ गुण खोटो रे, मोवन मोटो रे, मोवन मोटो रे, भगतां गे कारण बण गयो छोटो रे, मोवन मोटो रे। राजा बलि गे द्वार जागे रूप धार्यो छोटो रे। राजा बलि गे द्वार जागे रूप धार्यो छोटो रे। 3 पावंड धरती गो नापण बण गयो मोटो रे, मोवन मोटो रे। 3 पावंड धरती गो नापण बण गयो मोटो रे, मोवन मोटो रे, मोवन मोटो रे, भगतां गे कारण बण गयो छोटो रे, मोवन मोटो रे। कालीद में कूद सांवर दियो दड़ी गो दोटो रे। कालीद में कूद सांवर दियो दड़ी गो दोटो रे। मथुरा में हर कंस पछाड़्यो पकड़्यो चोटो रे, मोवन मोटो रे। मथुरा में हर कंस पछाड़्यो पकड़्यो चोटो रे, मोवन मोटो रे, मोवन मोटो रे, भगतां गे कारण बण गयो छोटो रे, मोवन मोटो रे। बन में जागे ऋषि कंपन्या ने जाची, खोस र खा गयो रोटो रे। बन में जागे ऋषि कंपन्या ने जाची, खोस र खा गयो रोटो रे। चंद्र से केवे बाल कृष्ण मारो संकट काटो रे, मोवन मोटो रे। चंद्र से केवे बाल कृष्ण मारो संकट काटो रे, मोवन मोटो रे, मोवन मोटो रे। भगतां के कारण बन गयो छोटो रे, मोवन मोटो रे, मोवन मोटो रे। संतां के कारण बन गयो छोटो रे, मोवन मोटो रे। राम राम, राम राम बेटा। ए थाने छोटो सो बोली गा के सुना दियो। ए 4 महीना गाइयो, ए चौमासो करियो।